छेरे पैसा ला। पैसा तो सही, नौकर के मोला कोई नहीं जरूरत है, चल निकल यहाँ ले। चल वो दुकान से, सीधा। चल निकल निकल दुकान में ये। चल, उठ। चल निकल दुकान में। तोर से जरूरत है, तोर से नौकर नहीं जरूरत। Audio Jungle. अब कैसे कहते हैं हम वो, हम आके बैठे हैं। कैसे काम बुता, कैसे बढ़िया नहीं चलत? का करबे गा, बुता काम ह तो उसने चलत हे, जसना चलत हे तिसने। अब वो अभी मोर लइका के तबीयत खराब हे, तो ओकरे म मुड़ ल उरमाए बैठे हूँ। कैसे करौं, जाके कैसे कहौं सेठ ला। अब मोला सेठ ला कहे बर ना संकोचो लागत हे। हाँ। कतका ला कबे एके झन ला? तभो ले अब कहिया नहीं त कहाँ बनही? सेठेच ला जाके कह के देखिया, ओकरे बर टेंशन में बैठे नहीं तो कहाँ बात बनही गा? कम से कम अउ काकर में कहिया? जेकर में कमात हो तेला तो कहिया। जात हो एडवांस थोर थार मांग के देखिया, त काय करबे गा, सेठ है ना, बड़ा भला आदमी है, त दे देथे। अउ कई बार मैं ओकर में ले पैसा अउ ले ले डारे हूँ। हाँ। ओकरे बर मोला कहे म संकोच लागत हे। अउ सेठो ह कतका ल दिही, मोर कमाया, मैं कमाथव तेकरो ले जादा ओकर में पैसा ले डारे हूँ। हाँ। तभो ले अब मोला उहीच ल कहे पड़ही, जाके कह के देखत हूँ, ओकरे बर मुरझाए बैठे हूँ, अब काय करबे भाई, अब कहिया नहीं, तभो नहीं बने। अगर ना मोर में पैसा होतिस ना, त मैं तोला अपन जेब ले दे देते पैसा, पर अभी मोरेच ना स्थिति खराब है, मोर में खुद पैसा नहीं है। ठीक ढंग से काम ला कर, करबे त काम ला, कैसे काम करा त ढंग से कर, काम दिखा तो रगोड़ा। देख दरहा में सब साफ, कैसे उसे साफ कर दे कोई। काम करना है तो ढंग से कर, ध्यान कहाँ है तो? काय करबे सेठ, मोर लइका के तबीयत खराब हे, अउ मोला ओकर पैसा के जरूरत रहिस हे, त दे देता त बन जातिस। जब देख तब दुखे म तैं रोवत रथस, कतक ले दो तोला पैसा मोकर भरे पैसा। मोर बेटा ह बीमार हे सेठ, अउ तू तो मोर माई बाप आ। अब तुहार में नी कहिया त काकर में कहिया, अउ कोन दिही मोला पैसा? अउ गरीब आदमी के तू तो सहारा हा। मोर बेटा बने बीमार हे सेठ, मोला कुछु भी करके दे दे रहता थोर थार पैसा, त दवाई सूजी करवाते हैं, इलाज पानी करवाते हैं। जब देख तब तो तोर पैसा च मंगई, कहाँ ला दो मैं पैसा? जत्ता कन ते तो काम नहीं करत हस, तब तक पैसा ले जात हस। का मोर का भरे पैसा? तोर पैसा मैं देते च रहूं। का करिया सेठ, ओतके तो रोना है। गरीब आदमी मन के आजेच कमावा, आजेच खावा, अउ पैसा के तो बचत होवय नहीं। अउ देखत हव महंगाई मन ला, अतके महंगाई म का करिहा सेठ, नून मिर्चा म खाथन तभो ले बचाए नहीं सकत हन पैसा ला। मैं का करों त? ठीक ढंग से पोछा उछा करना, काम करना है तो कर, मगर का भरे पैसा तोला देबा? सेठ, मोर लइका बीमार हे, देखा नहीं हे त कहाँ बन। मोर करा आदू फादू पैसा नहीं हे, मोर करा नहीं भरे पैसा कौड़ी। हाँ, हाँ बेटी। पापा, आज मोर फ्रेंड के बर्थडे। पोछा ओछा कर, बड़ा साफ करे वाला। हाँ बेटी। हेलो। हाँ, बता, काय बेटी? मोला 5000 के जरूरत हे पापा, मोर फ्रेंड के बर्थडे हे ता। हाँ, आ जा ना तो बेटी, ले जा। अभी तोर बाप जिंदा हे, पैसा कमी नहीं हे। आ जा, मैं बिजी हूँ अभी। ले जा पैसा ला लेके। तोरेच बर तो कमात हँव बेटी, अब काकर बर कमाहूँ? अभी तोर बाप के रहत चिंता मत करबे, जिंदा हे अभी। पैसा तोर फुल पार्टी ऐश कर अभी। मैं तो देथँव कमा के पैसा। हाँ पापा। हाँ, हाँ, आके ले जाबे, है? हाँ। अब मोर बेटी तो पैसा ले आतेच हे, पैसा ले एग्जैक्ट करके रख देत हँव। अब आही कतको बेर, लेके जाही। मैं तो पैसा ला 5000 रखे रहें, अब 5000 हे, नइ हे, हाँ। ये पैसा ली त कोन हेरिस पैसा ला एमा के? एमा पैसा 5000 मैं हम रखे रहें, वो पैसा 2000 नहीं हे, 3000 तय होता है, बिना के तय आय हस, अब पोछा लगात हे, वो गिरा पैसा तय चेहरे से 2000 रुपया ला। कहाँ गिस एमा के 2000 रुपया ला? खाली 3000 हवय। ना, ना सेठ, मैं देखे नहीं हँव, मैं गे जरूर रहें, लेकिन मैं देखे नहीं हँव। तोर सिवा कोन आही ये पैसा ला लेके? अउ तैं तो गे रहे, अगर पोछा ओछा मार रहे, अब मैं दराज में रखे रहे 5000 रुपया, 5000 में 3000 रुपया बचे, अउ तोला जरूरत रहिस हे पैसा के, अउ तोर सिवा कोन आही ये दुकान में पैसा बर? पैसा तैं छेरे, तैं ले। मैं भले कमा के खा लहूँ, पर मैं चोरी नहीं करँव। गरीब आदमी भले दू वक्त के रोटी के लिए अपन आप ला बेच दिही, पर ककरो चोरी नहीं कर सके। गरीब आदमी बहुत ईमानदार होथे सेठ। मैं बिल्कुल तोर पैसा ला हाथ नहीं लगाए हँव ना, मैं तोर पैसा ला देखे भी नहीं हँव। त तोर सिवा, मोर सिवा कोन हे दुकान में? तैं हे, त तोर पैसा के जरूरत रहिस हे घलो, मुसीबत रहिस हे, पैसा घलो, अउ मनाई दे हे करे, तैं चोरी तैं करे, तैं करे, तैं पैसा, तैं करे, पैसा चोरा के जानथँव मैं सीधा। मैं चोरी नहीं कर सकँव सेठ, भले मैं मेहनत मजदूरी करके खा लहूँ, पर मैं चोरी नहीं करँव। मोर बेटा के बीमारी के लिए मैं अपन आप ला बेच सकत हँव, पर चोरी नहीं कर सकत हँव सेठ। मैं नो हँव, मैं चोरी नहीं करे हँव सेठ, तोर पैसा ला मैं नहीं हेरे हँव, मोर ऊपर इल्जाम मत लगा। नहीं, नहीं, पैसा तैं हेरे हस, तैं हेरे पैसा ला। अब मैं करके करे 5000 रुपया, 5000 नहीं, 3000 बचे, तो पैसा के जरूरत घलो रहिस हे। तैं वही, तैं तो सब कुछ, तैं पोछा मार ले, वही चक गया, तैं देखे, तैं जान सुन के पैसा निकाले, अउ तैं छेरे पैसा ला। पैसा के तैं, पैसा तैं सीधा सीधा निकाल दे पैसा, अइसे ठीक नहीं होता, बता दूँ मैं। गरीब आदमी से सही चुते रथे, पैसा कमा ले ज्यादा लोभ रथे। पैसा बता चुपचाप, कहाँ हे? पुलिस वाला हे, मैं तो अंदर कर वहाँ पर अभी। कहाँ हे पैसा? निकाल पैसा ला। पैसा तैं निकाल अब सीधा, तो मैं इसी से फोन करके बोला, हाँ, पुलिस वाला सीधा लगा अभी। तोर सही नौकर के मोला कोई नहीं जरूरत, भाई चल निकल यहाँ ले, चल मोर दुकान का सीधा, चल निकल निकल दुकान में ये, चल उठ, चल निकल दुकान में। तोर से जरूरत हे मोर, तोर से नौकर मोर नहीं जरूरत। ले निकल काम में, चला वो काम में। पैसा ह एती गिर गे हे, मैं गिरा देना कुछ लागत हे। ए बेचारा के मैं देहे कर पारे, मोर ऊपर से इंसान आदमी नहीं हे, मैं देख तो रे। 2000 रुपये एती गिरे हे, अब देख मोर सदा दिन के कमिया अउ कमाने वाला, अब मैं कहा करो भगवान, अब ओकर नाम के बेचारा बदनाम हो गे। मैं ना सफा रह के मोर जीना बेकार हे, असना आदमी के बेइज्जती मैं कर पारे। कहा करो मैं, का सोच के मैं ओकर कर जाऊं, अब का कहूं, कहूं सो गए अब रे भगवान। ले तो अब का करो मैं, कैसे करो मैं? सोचे बर लागत कि वो का माफी में का मुंह देखा ओकर जाके, पैसा गिरे, मैं ओकर नाम बदनाम, मारे पीटे हूँ, दुकान ले निकाल दे, मोर नानकन बूता करत, कमिया कमात कमात बिचारा के आज तक कुछू चीज नहीं होइस। अब मोर मति बुद्धि कैसे भ्रष्ट हो गे। मैं आज मोला बिन दोष के दोष लगा दे रे, मोला भुगतना सही, मोर भगवान है ना, सही भुगतना सही भुगताही को सो जाई रे। मोर कैसे करके मैं जाओं ओकर करा, मैं माफी, मोर सरिंदा, मोर खुद शर्मिंदा लागत हे। का करों भगवान? अब का सोच के जाओं, कैसे करों, मोर दिमाग काम नहीं करत हे। मैं ना अतना भला आदमी ला मैं ना काम नहीं निकाल डारें, हाथ उठा डारें, मैं का करों भगवान, मैं कैसे करों? मैं सोचे बर लागत हे तो मोर बचपन के वो कमात हे, मोर घर में आज तक हो गे, ए तिनका तक सामान इहाँ के नहीं हिले, नहीं गंवाए नहीं हे, निकले नहीं हे। अउ आज वो चोरी के इंजाम पर के मार पीट के दुकान ले, घर ले निकाल दे हे ओला भगवान ओकर। का करों भगवान, जो पैसा के ओला कमी, बिचारा मजबूरी से, ओकर बेटा तो ऐसे बीमार हे, ओकरे बर पैसा मांगत रहिसे, अउ मैं सच्चाई ला मैं ना ये कर नहीं पाए, अंदाज मोर गलती हो गे। अब कैसे करों मैं? अब जाओं, जहाँ तक काम हूँ देखे, जहाँ मैं मगर देखा ओला कि पैसा ओला मारे पीटे करी, तब अब जहाँ पैसा करा, माफी मांगा, ओकर गोड़ हाथ ला पाँव पकड़ा, लेकिन काम ला झन छोड़ा, मैं 2000 रुपया दा तो बेटा ला जतन निकल के कम से कम माफी मांग के, अब काम ओला फिर वापिस ना आना मैं। अब भगवान महू ला क्षमा करही, मोर से बहुत बड़े पाप हो गे, मैंने के गरीब आदमी के ना पूरा बेइज्जती इज्जत लेके ना मारपीट के बहुत बड़े पाप लगही मोला। का मैं का करे भगवान, अब महू ला ना, अब जहाँ तबे तो मोरे वही असन मोर उद्धार नहीं। ए देवा। हाँ, आ बैठ सेठ। तैं ना मोला माफ कर दे देवा, तैं मैं ना का करों, मैं आने के हे म, मैं ना पैसा गिर रहिसे, मैं देखे नहीं पाए। अब तो ओकर हाथ जोड़ के मैं माफी मांगत हूँ देवा, तैं कसो करके मोला माफ कर दे तैं। मैं तो माफ नहीं करबे तो भगवान मोला सजा दिही। मैं तो बार पर मोला कमाए को रहिस, मैं ना का सोच के तोला मैं आज ना का हाथ उठा पारे, निकाल डारे। मोला माफी दे दे तैं। अउ आज ले तैं काम करे, सब हर चीज तैं कई करबे, दुकान के सब चीज ला। अब मोला माफी दे दे तैं देवा। अब तैं लइका कैसे हे अभी? ए लइका तो बने परे कुछ लागत हे तैं। अब तैं ऐसे कर, एला तुरंत आए, एला तैं अभी लेग हॉस्पिटल, धर दे 2000 रुपया, मोर तरफ ले खर्चा मोर हे। एला मोर तरफ ले, ए तोर लइका के जात में, मैं तो 2000 रुपया देत हूँ, तैं तुरंत ले जाए। अउ तैं लइका बने होई, दुकान आबे, काम धाम तो सब काम सब तो होई, तोरे जैसे तो सब ले सब काम है दारी। मोर तो जाना है बाहर, आना जाना ज्यादा रहथे। जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमन के वीडियो कैसे लगिस त कमेंट करके जरूर बताहा, अउ हमन के वीडियो अगर बढ़िया लगिस होही त लाइक सब्सक्राइब जरूर कर दहा।